सतीश सरांक विनंती करता की त्यांच्यानी ग्राउंडार येवचे. आमक्का डेप्युटी सीएम बाबू आजगावकर यांच्याकडे त्यांच्यानी माची येवचे. अशा ग्राउंडार आहेत. आमदार निळकर हळणकर विनंती करता की त्यांच्यानी माची येवचे. उपस्थित आमदार जे असा त्यांना विनंती करता की त्यांच्यानी ग्राउंडार येवचे. हॅलो उपस्थित आमदार मागता ग्राउंडार येवचे. हॅलो हां ठीक आहे. हँडशेक चालू असा. सीएम 11 कॅप्टन डॉक्टर प्रमोद सावंत इंट्रोड्यूस करून दिता आपल्या टीमीक. ढोल ताशे मागता मातसो आवाज जावनी. उतना ही केबल है ये तो यहाँ तक आना चाहिए. ऊपर है ना ड्रोन. हांगासर मॅच जातकूच रोखडोच इंडोर प्रोग्राम सुरुवात जातलो. मागता सगळ्यांकडे मॅच सोंपतकूच इंडोरान वयचे. हँडशेक जाल्लेलो आसा दोनूय कॅप्टन. गोल मिलेगा मिलेगा लोग हट जाएंगे. ये सब हट जाएंगे. मॅच सोंपतकूच इंडोर कार्यक्रम सुरुवात जातले. मागता सगळ्यांनी मॅच सोंपतकूच हॉलान आपली उपस्थिती लावची. ग्रुप फोटो सीएम 11 आणि विजयवाया 11. खेळ गोळकारा खेळ आणि सीएम चषक. पहिली जी मॅच जाता सीएम 11 वर्सेस विजयवाया 11. हा मागता प्रसाद सुल्लकर याच्याकडे त्यांनी टॉस उडवचो. मागता विजयवाया कॅप्टन आणि सीएम कॅप्टन मातसो टॉसाक येवचो. सीएम 11 आणि विजयवाया सीएम 11 कॅप्टन सीएम 11 आणि विजयवाया 11 कॅप्टन टॉस. Heads is the call. It's a head. Heads. विजयवाया 11 टॉस जिंकलेला असा त्यांची साईड घेतलेली असा. मागता सगळे कार्यकर्ते जे असा युवा मोर्चा मेंबर्स जे असा त्यांच्यानी ट्रॅकर उभे रावचे. ग्राउंडर कोणीच रावचे न्हू. मागता सगळ्यांकडे ग्राउंडर उभे रावचे. ट्रॅकर सगळ्या विनंती करता ट्रॅकर उभे रावचे. तसेच ही मॅच जातकूच रोखडोच इंडोर कार्यक्रम सुरू जातलो. सगळ्यांक विनंती करता की त्यांच्यानी रोखडेच इंडोरान
व्हायचे एक ग्रीन डोर एक व्हाइट डोर डिसाइड कर नो हम वाइट तू दो मत दो ओके अगर इसको आगे लोग इधर से जाना पड़ेगा तो ही मिलेगा चलो हमारे हाँ उधर चालू करना आता था इधर करना थोड़ा बऱ्यातली बरीचशी मॅच पोपाक मेळटा मॅच स्टार्ट झालेली असा सगळ्यांनी या मॅचीची मजा घ्यायची सगळे लोक भारतीय जनता मोर्चाचे सगळे कार्यकर्ते आणि बॉल हांगासर सीएमाकडे पावलो असा सगळ्यांच्या आतुरतेन वाट पळयताले सीएम चषकाची सीएम वर्सेस बीजेवाय मॅच बऱ्यातली बरीचशी मॅच पोपाक मेळटा गोल मारण्याचा प्रयत्न बीजेवाय मिळवण्याकडल्यान काय ना सगळ्यांनी नोंद घेवची ही मॅच जातकूच रोखडेच इंडोर कार्यक्रम सुरू जातले सगळ्यांनी हॉलान आपली उपस्थिती रावची बऱ्यातली बरी मॅच पळोवपाक मेळटा सचिन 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 बरी गोलकीपिंग पळोवपाक मेळ्ळी असो आवाज जावन सगळ्यांकडल्यान नॅशनल प्रेसिडेंट तेजस्वीजी सूर्या कडल्यान शुभम शुभम अरे ग्लास शिवमान दिवपाक लाय हो किल्ले ग्लास शिवमान दी मग सांग रे अरे दी म्हणून सांग शिवमाचे ग्लास भरणी शिवमान दिला लाईट भेटली काय कळना बरी अशी एंटरटेनिंग मॅच पळोवपाक मेळटा बरो एंटरटेनमेंट येता सगळ्यांक ग्लास शिवमान दी म्हणून शिवमान ग्लास ना बऱ्यातलो बरो असो पास म्हाका दिसता 1-1 अशी जावपाची शक्यता आसा ग्राउंडार कोणूच देवचे न्हू लाईन कोणी क्रॉस करची न्हू सगळ्यांक विनंती करता बरी गुड किपिंग उर्वेश अरे ग्लास शिवमान दी लागयता शिवमान ग्लास ना दुसरो गोल पळोवपाक मेळटलो काय ना आणि असं करून बीजेवाय कडल्यान दुसरो गोल बीजेवाय कडल्यान दुसरो गोल सीएम 11 खातीर इससे ज़्यादा ये प्रॉब्लम हो जाएगा वाइड ऑन थोड़ा इन लोगों को ये करना पड़ा बोल खाली छोड़ दो कैमरा ब्लॉक जाता है
बोरा गोल मारण्याचा प्रयत्न पण पर्यंत बरा सेफ. बऱ्यातली बरी मॅच पोवपाक मेळटा. तिसरा गोल पोवपाक मेळटलो काय ना. चारी नदी तिसरा गोल पोवपाक मेळटलो काय ना. बऱ्यातली बरी अशी मॅच पोवपाक मेळटा का सर. नदी खाली खाली का मारलो किशोर थोडासा कॅमेरा उसको बोलो गोल स्कोर झाला 2-1. ट्राइपॉड किसका है? मैं ले जा नहीं ट्राइपॉड किसका है? जर्क पता नहीं तुम्हारा है? थोड़ा इन लोगों को थोड़ा हटाना था बस मिलता नहीं मुझे दिखेगा नहीं ना फिर वो गोल नहीं मिल रहा थोड़ा ये कर दो ना उनको साइड कम कर दो थोड़ा आगे मिल जाएगा थोड़ा आणि फर्स्ट हाफ झालेला असा 5 मिनिटाचो ब्रेक दोन टीमी खातीर आणि 5 मिनिटांनी सेकंड हाफ सुरुवात जातलो. आता ग्राउंडार कोणी येवचे न्हू. स्कोर झाला 2-1. सीएम 11 एक गोल बांधलेला असा आणि विजयवाहिनी 11 2. प्लेयर्स सोडले जाल्यार कोणी ग्राउंडार येवचे न्हू. तशेंच ही मॅच जातकूच रोखडीच नॉर्थ गोवा वर्सेस साऊथ गोवा हांगासर एक्झिबिशन मॅच जातली आणि त्या भायर इंडोर स्टेडियमाचेर कार्यक्रम जातले. त्या प्रोग्रामाक लागता सगळ्यांनी आपली उपस्थिती लावची. कौन सा ये वाला सीएम के क्लोजअप हाँ है ना 5 मिनिटाचो ब्रेक दोन्ही टीमी खातीर आणि 5 मिनिटां सेकंड राउंड सुरू जातलो.
मागता टेबल दबा के रखते बेगीतल्या बेगीत दोन्ही कॅप्टनांनी पैर आपल्या टिमीक रेडी करून दवरचे. पहुंचेगा ग्लोव्स जोड़ा थर्ड अंपायर हॅलो अरे नेटवर्क ना रे सेकंड हाफ सुरू जावपाक स्कोर असा CM11 1 आणि BJYM 11 2. बाहर निकाल के लगा लूज हुआ उधर से नहीं लीजिए उधर से लूज नहीं हो वहां से रुको ये उसको हटाओ ना थोड़ा नवदीप को बोलो वायरलेस ना उधर जाओ आगे ना उन लोगों को भी थोड़ा होता है ब्लॉक हो जाता है ना मिलता नहीं आप थोड़ा आगे चलो आगे चलो एक आयडिया रे ग्राउंडर येतो बरे किधर भी जा सकते नेटवर्क जाम जाता असे गोल मारपाक चान्स असलो पण बाहेर. परत बाहेर. अभी देखो हो म्हाका दिसता दुसरो गोल पळोवपाक मेळटा. दुसरो गोल पळोवपाक मेळटा अशें दिसता. होता नहीं कॉर्नर इन लोगों को होता नहीं कॉर्नर गोलान वयतलो काय ना हे पळोवपाक सगळे जाण आतुरतेन वाट पळयता. सिग्नल पहुंचा क्या उधर रखो दूर को आगे जाएंगे परत कॉर्नर. चान्स आपल्या देगापंसून बॉल सोडलेला असा. गोलकीपरान देगापंसून बॉल सोडलेला असा. पयलींचो गोलकीपर आसलो तो चेंज जाल्लो आसा आणि हांगासर गोलकीन देगापंसून गोल सोडलेलो आसा आणि स्कोर जाला 2-all. स्कोर जाला 2-all.
गोलकी विजयवाया मग तिसरा गोलकी मोबाईल मेळटा विजयवाया मिळालें तिसरा गोलकी आणि सीएम 11 म्हाका दिसता गोल कीपर चेंज जाल्लो आसा दोतत हे काय इथं की तिसरा गोल कोणाक भेटलो काय ना गोल करण्याचा प्रयत्न बाहेर काहीच ना क्लोजर टू ऑल झालेला शेवटची 3 मिनिटां म्हाका दिसता उरल्या हा ठीक ठीक सगळ्यांक विनंती असा ही मॅच जातकूच सगळ्यांनी इंडोर जे कार्यक्रम आसा तितून सहभागी जावचे आणि अशें करून मॅच सोडलेली आसा स्कोर जाला 2-2 नॉर्थ आणि साऊथ गोवा दोन्ही टीमीकडे मागता की त्यांच्यानी ग्राउंडार लाईन अप करचे नॉर्थ गोवा आणि साऊथ गोवा दोन्ही टीमी ज्यो आसा त्यांच्या विनंती करता की त्यांच्यानी ग्राउंडार आपले लाईन अप करचे पेनल्टी असतली ग्राउंडार येवचे न्हू मागता ग्राउंडार कोणी येवचे न्हू